तो संगवारी हो, जेखर इंतजार रहिस, ओ हा दे लड़घा के बैठे हे। खोल ना दादी, ये है। तेहा खोल वो। खोल ना। ये ला ऐसे खोल ना, देख, देख। ये ऐसे खोल ये। हाँ, ऐसे। मटर पनीर ला मैं बना हों, त बुआ कैसे लगे हे मटर पनीर? देख सकथो संगवारी हो। अरे। वैसु ह मइके जावत हे अउ रोवत हे। ओह, यहू रोवत हे, उई दे, उई दे। ए दे। एला रोवत देख के वैसु रोवत रही संगवारी हो। माँ पहली रोए के चालू करे हे, तब वैसु रोवत हे। तब मइके जात हो त आप मन ला कैसे लागत हे? अच्छा लागत हे। रोवत संगवारी हो। पहली जाहूं कहिके रोवत रहिस हे, अब लेगत हों त लेगत हों, तेकर सेती रोवत, काख सेती रोवत, समझ नहीं आत मोला। देखा कैसना तैयार होस एती मुड़ तो। यहाँ दल करहत तैयार होएगा खतरनाक मेकअप के साथ। चल निकलबो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं तैयार हो चुके हूँ और वैसु भी तैयार हो चुके हैं। आज हमन जात हन वैसु के मइके, ये दे, और रेडी हो चुके हैं, देख सकत हो। ये दे पूरा तैयार हो चुके हैं, 3.5 घंटा लगे हे, अभी हमन निकलने वाला हन। और देख सकत हो, मैं हा अपन दादी सास के लिए गिफ्ट ले जात हों। देख सकत हो, अपन हा दादी सास के लिए गिफ्ट लेगत हों, तो जाके देखाबो आप मन ला कि का गिफ्ट हरे करके। और मोर शादी के एल्बम ला भी लेगत हों, ये दे देख सकत हो, तो एला भी दिखाबो आप मन ला। जेमन देख डरे, ओमन देख डरे, जेमन नहीं देखे, तेमन देखहू। तो चलो फिर अभी निकलत हन हमर, मैं अपन ससुराल के लिए वैसु ला लेके, और काबर जात हन तेला भी वहीं जाके आप मन ला बताबो। अभी जाए ला पड़त हे, काबर कि वहाँ कुछ काम हे, त का काम हे तेला जाके बताबो संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये दे नकाब वकाब बांध के तैयार हो गए, नहीं ते माँ पापा बैठे। चलो विदा करके आओ हम। पानी डब्बा धर तो माँ। चलो, भारी खुश हे वैसु ह, खतरनाक। वहाँ देखो। पैसा धरे धरा हो संगवारी। संगवारी हो, हमन जात हन। ये दे, आप देख सकत हो, गाड़ी चला चला के हालत खराब हो गए संगवारी हो, एकदम पागल टाइप चला के एकदम हमारे हालत हो गए हे जितना कि देख सकत हो संगवारी हो, अभी का हे, बहुत धूप हे यार, त छाया में रुके हन थोड़ा देर के लिए, पानी वानी पियत हन एदे। और अभी पहुँचने वाला हन एकर मइके में, कुछ देर अउ बचे हे, आधा घंटा के लगभग रास्ता हे। तो पैर मन भी दर्द कर दे रहिस हे गाड़ी चलात चलात, तो थोड़ा देर के लिए आराम करे बर रुके हन, ओकर बाद पानी वानी पी के फिर निकलबो। तब तक गाड़ी भी आराम कर ली, हमू मन आराम कर लेबो, पानी वानी पी के निकलबो आगे। तो संगवारी हो, मैं अपन घर पहुंच गई हूँ। ये देख, वो पापा बैठे हैं। बहन आवत हे। खुश रहू। अरे, ये मान नहीं रहा, पता है, आप आए हो करके। अरे, मेरा स्कार्फ मत खोलो भाई, इसको तो पकड़ो। अरे, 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 ठीक से खोलना रे। हाय। कैसे दिख रही हूँ? नहीं, शायद है, ये दी दे। एक घाव पाँव पर। देख सकते हो संगवारी हो, एला जो गिफ्ट ला रहे हैं, धुकनी हरे, कुछ नो है। गर्मी दादी बर धुके बर। ये देखिए, देखो, खोल चल। खोल ना दादी, ते है। तेहा खोल वो। खोल ना। ये ला ऐसे खोल ना, देख, देख। ये ऐसे खोल ये। हाँ, ऐसे। आई तो का हो गयो, इतनी सुंदर आहे त। अरे, वो भी का, कहाँ है? अरे हाँ, बैग में है ना। कैसे दिखत हे? हैं? बने दिखत हे। बने दिखत हे। हाँ। कितनी खुशी हो रही दादी आपको? बहुत ज्यादा। हाथ दे। मेरे से ज्यादा आ गई। हाथ है आदमी मन। ये है, देख। हाँ, देख कितना मस्त दिख रहा है। देखो भाई। ए चाची, आना। देखना मम्मी, कितना मस्त दिख रहा है, सब झन का है। स्टेज का है। ए दे मोर चाची हरे संगवारी हो। मैं आ हों तेकर सेती अब्बड़ खुश हो गे। देख दादी, कैसे लगा तोर फोटो हा? बने हे गा। ठीक है नहीं? दांत निकल गे मोर। वाह। मोर दांत तको निकले हे दे। ता तो संगवारी हो, ए दे मोर दूसरा नंबर वाला बहिनी हरे हा। ए दे, ले, मधु पटेल, का नाम मधु पटेल? हाँ, जय जोहार संगवारी। एकदम हंसत हे। ए, रुक, रुक, रुक। आहा दे, खतरा माहौल बन गे, आहा दे, हंसत हे। बाप रे, ए दे, नागपुर वाली है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, हाँ, अउ का बोल? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो बोल ना वो। हाँ, संगवारी हो। बाप रे। सीख गे बहिन, सीख गे मोर बहिनी हा, ए दे ब्लॉगिंग करे बर, ए दे। दादी ला। हाँ, ए दे, देख दादी, सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेकअप नहीं करो, समझस कैसे दिखा? ए दे, एती ला देख ना नोनी, ए दे, एती ला देख भी ऐसे, हाँ। ये वैसे। मोर से ज्यादा ओकरा के। वैसे दादी ला, जय जोहार। नहीं आए, नहीं आए। ले, ले दादी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं आए वो मोला। ले बोल ना, ले। वो, जय जोहार का ना, जय जोहार। ले ना दादी, वाह। ले ना दादी। हमर नानी अत्ता पानी है। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हाँ, है, बोल तो डरे तो। दांत आधा हो गया है, दादी, आज? आज चना आलू। मही में। मही में जिमी कांदा। जमाई, आपको खाना खाने के बुला रहे हैं। दादी बहुत ज्यादा खुश है, काबर कि एकर बेटी आने वाला है आज, हमर बुआ जी है। हाँ। सफल नतनीन मन बर घलो खुश हन गा, सबो झन मन मया रहिथे। मैं आवत तेकर सेती खुश हन ना दादी। हाँ, सब खुश रहिथन। अंगूर धर के आवत तेकर सेती। हाँ। ये मोर बहन हरे, मोर चाचा के लड़की संगवारी। जय जोहार संगवारी हो। हाँ, वो सबसे क्यूट बहन हरे, छोटे वाला, और मोर सबसे छोटे बहन हा, ओकर हवय। तो मैं आप मन से सब कुछ से मिलवाहूँ संगवारी हो। शाम को। शाम को मिलवाहूँ। संगवारी हो, हमर साली साहिबा ह चाय बना के लात हे एकदम प्यार से। तोस तको खाना है। तोस खाबो। हाँ, तोस वही माढ़े कोंटा में। मोर पसीना संगवारी हो। अरे, मोर ले बस मत दिखा। ये दे। बड़े कप में पीबे तो। भूतनी, ये दे हमर छोटे साली। चाची अभी बर्तन। चला। वाह। भड़क गे मोर साली, मोर बर वीडियो बनात की। ए संगवारी मन, हमर जीजा जो रायपुर से टोस्ट आया, वो खात हन। अरे बाप रे, ब्लॉगर बन गे मधु ह। ब्लॉगर बन गे हे। चलो तो तोस वोस खाथन संगवारी, वहाती बर रोटी पीठा के तैयारी चलत हे। अभी वैसु देखाही आप मन ला का का रोटी बन के कोदे, दादी कड़ाही ल धर के निकालत हे काला काला भूंज भांज के। संगवारी हो, हमन अभी चाय वाय पियत रहे हन और दूसरैया तीसरैया ले चाय पियत हे और तोस ले एक पाकिट दही धर ले। हमर साली ह। कैसे दिखत हो संगवारी हो? माथ पिरात हे कहिके सोते रहिस हे, माथ ला ठोकत रहे। अब ये दादी का काम करत रहे सोते? हैं? का काम करत रहे? ए, का कथे, आटा ला, का कथे? का कथे? भूंजत रहे हो का? आटा ला आटा कथे। गहूं आटा। हाँ। ओ मोर बहिनी हरे, मोर सुंदर बहिनी। बेइज्जती है, गजब की बेइज्जती। अरे, गजब सुंदर सुंदरी। बाद हमर सास आटा ल सानत संगवारी हो, अभी ओकरो डहन जाओ। बहन ह कल जो है नागपुर जही, त तीजा में नहीं आ रहिस हे, त ए दे कटवा। तीजा है। आई, सॉरी, सॉरी, होली, होली में नहीं आ रहिस हे। ये तो होली पहली, होली पहली तीजा ला दिस हे। तोला नहीं लात हो। होली में नहीं आ रहिस हे, तेकर सेती। ठेठरी खुर में रांधा। ठेठरी खुर में बनात हे। क्या बना रहे हैं आदि? ठेठरी खुर में। हाँ। ये दे बनात हे संगवारी हो। ए, जल्दी कर, वो साथ में तो मोले एकदम दे ना, लोढ़ा दे ना। मोर पापा खड़े होके देखत हे, वही दे। हाथ मुंह धोवत हे। हाथ मुंह धोवत हे। मोर सबसे छोटे बहिनी हे, चौथा नंबर वाला मोर बहन हरे। सब तो कैसे सो हेवे, जद्दा असन। अही दे, विष्णु भगवान ला देख ले। अब खबड़ी देखो, खबड़ी ले। ए मधु, इधर देख, इतिन देख। इंसल्ट मत कर रे। ओ मधु दीदी, इधर देख। हाँ, कैसन खावत हे भाई? जीजा लाहे त खाबो नहीं त कैसे खाबो, नहीं खाबो नहीं त ऐसे कि का का कथे तैसने कहत रहिस हे। का का कथे? खाबो नहीं त नहीं खाबो का, ऐसे कहत रहिस हे। अरे, 10वां टोस। 10वां टोस, अरे बाप रे, दनादन खावत हे। राजनांदगांव। अब हम लोग राजनांदगांव ज्यादा जाते हैं तो राजनांदगांव छोटा पड़ता है हम लोग। तो देख सकते हो संगवारी हो, चाय वाय पिए के बाद अभी हमन ह मटर और पनीर खरीदे बर गे रहे हन नांदगांव, राजनांदगांव। तो ये हरे मोर साला आदि और एकर साथ हमन ह गे रहे हन ये वाला रेस्टोरेंट में। आप सब देख सकते हो ज्योति बेकर्स। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ए दे नगपुरहिन मोर सेकंड वाला बहिनी ह जही, कल जर घर जही, तेकर खातिरदारी में। खातिरदारी में दे का बोलथे, बिड़िया, बीड़ी। बिड़िया बनाथे। अउ ए दे हमर दादी हा, हमर दादी हा मुठिया वाला बनाथे, का कथे तइसने, का कथे दादी? मुठिया रोटी। मुठिया रोटी। अउ एक आध बची त मोला मोरो बर भेज। बची कुछ नहीं भेजन, मैं गुड़ा गुड़ा भेजबो कहात हे। हाँ, गुड़ा गुड़ा भेजहूँ कथे संगवारी हो, जब से सुन लो तुमन हा। आप मन हा का खात तेला? देख सकते हो संगवारी हो, मधु खातिरदारी में खतरनाक रोटी बनाए जात हे वहाँ दे। बनाए जात हे वह। इतना कर रोटी च रोटी, रोटी च रोटी, तिहार टाइप से लागत हे। देख सकते हो, ये जगह पूरा परिवार दिखत हे आप मन ला एक साथ। ये दे, ये दे, अभी सब्बो झन दिखे हो थोड़ा। चाचा हा अभी नहीं है संगवारी। मैं बस नहीं दिखे। हमर चाचा आही त हमर चाचा से मिलवाबो। बेचारा काम करे वो काम करे गे हेवय, ड्यूटी गे हे तो नहीं आहे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, एदे पनीर के मटर बनने वाला है, पनीर मटर सब्जी बनने वाला है। तो एदे काटत हेवय मोर हस्बैंड जी हा। Happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday to you, Vaishali Patel. Happy birthday to you. Happy birthday to you. बनेच काटना गा। टुकड़ा टुकड़ा होवत। लेना खवाना गा। खाबो मटर सन डाल के। त तेहा खाना गा। महिम बनाबो। एला कोन महिम बनाथे? साली मन ल पनीर काटे बर सिखात हो संगवारी हो, देख सकते हो। निशा, एक झलक दिखला जा। जबरदस्त पीस बना हो ना, लेकिन एक नंबर पीस बने संगवारी हो। एक नंबर पीस बने, ये देखा। खट्टा है। हाँ, माही खरे वो पूरा। ले चलो संगवारी हो, तो वीडियो में बने रहू, बने के बाद दिखाबो मटर पनीर ला। देख सकते हो संगवारी हो, आज हमर ससुराल में बुआ फूफा मन आए हैं, तेकर सेती मटर पनीर बनात हन स्पेशल। ये देख सकते हो मटर और आदि के साथ ये मोर साला साहब हरे, एकर साथ हमन ह नांदगांव गे रहे मटर लाए बर और पनीर लाए बर। त पनीर तो तल डरे हन यहाँ दे, और अभी फोरन दे दे हन, तेल नहीं आ रही तभो सरसों डाल दे रहे हन हल्का से, और प्याज व्याज के फोरन देथन एदे। तो मटर पनीर बनाना है और दबा के खाना है। ये है मटर पनीर, आधा किलो मटर के एक पैकेट पनीर। तो बने के बाद आप मन ला दिखाबो कैसे दिखत हे करके। रसोई काम ला मैं संभालत हूँ, काबर कि टेस्टी बनाना है करके। और ये हमर बहुत मदद करे है साली जी, है पीस पास के दे हे दे मन ले। हरदी मिर्च ल तको होई डाली, काबर कि मोला नॉलेज नहीं हरदी मिर्च के अभी उतना ज्यादा। तो चलो बनाथन, अभी बना के दिखाबो कैसे दिखी तेला। तो संगवारी हो, जेखर इंतजार रहिस, ओ हा दे लड़घा के बैठे हे। ए दे हमर बुआ, हमर बुआ रे। जय जोहार। जय जोहार कहावो। जय जोहार संगवारी हो। अब ए मोर चाची हरे। चाचा से अभी आए रहे ड्यूटी से। कहाँ? अरे हाँ। हाँ। अभी हरे मोर बहन, जय जोहार संगवारी, बुआ के लड़की, ठीक है। और ये हवे, एला जानत हो आप मन, मोर भाई है। तो ये दे अभी सबको परिवार मन सकला हन, ये दे बैठे हवन एकदम। अभी बातचीत चलत हे। अब मम्मी भी इंट्रो नहीं कर रहा है। वो कर डरी। ए दे, दे, दे। ए हरे, ए हरे मोर मम्मी संगवारी हो, ए दे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोले वंदे मातरम। आई, अभी हमर मन के एल्बम देखत हे संगवारी हो, ए दे दे, आप मन देख सकथो। एक कनक में रो देथे। बुआ अभी हाँसत हे, कति जा रोही ते पता नहीं चले। शादी में बहुत रोए संगवारी हो। शादी में बहुत रोए संगवारी। कोंटा कोंटा में जा जा के रोए भैया। ए दे, वो चाची बैठे हे भाई। देख तो संगवारी हो, मोर चाची ल खजरी देख हो गे। ए दे, दे, देख, बार बार कान के तरफ हाथ जा नहीं, वो नहीं हटान दादा। ए दे, खूब माहौल चलत हे यहाँ एकदम। माहौल बन। सब फैमिली सब नहाए बर। ए दे। ए दे, ए दे। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, इसने मस्ती हंसत खेलत रहिबो। मटर पनीर ला मैं बना हो, त बुआ कैसे लगे हे मटर पनीर ह? एक नंबर। त कैसे सानत भसत खात नहीं? खा रही हूँ ना। अब भिंडी सब्जी कौन बना है? चाची, प्याज दो ना। चाची बना है तब कैसे लगे? अब चाची बनाथे ते त अच्छा से लागथे। वैसु, कैसे लगे सब्जी? एक नंबर। स्वाद तो गजब का। स्वाद तो गजब। स्वाद तो गजब का है। एक आगे पॉइंट मत देगा, कोई दूसरा, कोई तीसरा, चौथा। देख सकथो संगवारी हो, बहुत सारा सब्जी है, मटर पनीर, खट्टा भाजी, अउ ये हरे भिंडी, जिमी कांदा, दाल, अउ ओती हवे आलू चना, बहुत सारा सब्जी है, छह सात प्रकार के सब्जी है, दावत है पूरा, देख सकथो। खतरनाक खावत है सबो झन ह, तबाही वाला खाना। संगवारी हो, आज बहुत ज्यादा मजा आ गई, काबर कि मैं अपन मम्मी यहाँ आ हूँ तो, और सबके बुआ उआ मन भी आए, बुआ फूफा, बुआ के लड़की, तो सब कोई मन आए हे, तो बहुत मस्ती करेन हमन ह। और एक साथ खाना भी खान मस्त पतरी में, तो बहुत मजा आ गई। ए दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज की वीडियो में सिर्फ इतना ही। इतना ही। जल्दी नया वीडियो में, नया वीडियो देखे बर चैनल सब्सक्राइब करके रखो, बेल आइकन प्रेस कर दो, ऑल पे सेट कर दो, ताकि जब भी वीडियो डालबो तो वीडियो की जानकारी आप ला मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। शुभ रात्रि।